जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं बहुत बहुत स्वागत करत हूँ आप मन के हमर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, वैसे तो चैनल आप मन के हरे, लेकिन बोले बर पड़थे कि हमर चैनल ऐसे करके। संगवारी हो, एक बात बताना चाहत हूँ मैं आप मन ला कि अभी अभी हमर चैनल में संगवारी हो सिलाटी वाले बाबा के वीडियो, दो तीन वीडियो आ गए हे और एक या दो वीडियो और शायद आ सकत हे। तो संगवारी हो, सिलाटी वाले बाबा के वीडियो बनाए के कारण सिर्फ ये रहिस हे कि बहुत से आदमी मन पूछत रहिस हे कि सिलाटी वाले बाबा के इलाज करे के तरीका कैसे हे, का सही में ठीक होथे कि नहीं होय। मतलब बहुत से आदमी मन ओकर ऊपर डाउट भी करत हे, बहुत से आदमी मन ओकर ऊपर सहमति भी देत हे कि हाँ ठीक होत हे करके। तो संगवारी हो, एकर मतलब एक तरह से बोले जाए कि पता करे के लिए या ऐसे बोले जाए कि भुक्तभोगी हो के मैं भी गे रहे हूँ सिलाटी वाले बाबा के शिविर अभी उमरपोटी में लगे रहिस हे 20 और 30 तारीख के। तो मैं दोनों शिविर में संगवारी हो टोकन कटाए हूँ, हजार हजार रुपया के टोकन रथे, ओकर सिस्टमेटिक ढंग से इलाज होवत अभी। और वो टोकन कटा के संगवारी हो मैं सिलाटी वाले बाबा के ओकर शिविर में गे हूँ। और बाबा जी ह तो वैसे 12-1 बजे के बादे वहाँ बैठथे, ओकर पहली तक पार्किंग वार्किंग के सब टेंट वेंट लगे रथे, है ना, मतलब व्यवस्थित करवाथे। और चेयर वेयर के सुविधा रथे संगवारी हो, खाना पीना के भी सुविधा है। जो आयोजक समिति 1000 रुपये ले ओमे खाना भी खिलाथे। त संगवारी हो, बाबा जी के इलाज ला मैं अपन आँखी में देखे हूँ, वीडियो भी बनाए हूँ। त मैं अपन अनुभव बतात हूँ, मैं दुनिया के ला तो नहीं जानव, दुनिया तो कुछ भी बोल सकत हे, कोई अच्छा भी बोलही, कोई बुरा भी बोलही, तो मोला उतना ओकर मन के बारे में तो पता नहीं, लेकिन जो मैं देखे हूँ संगवारी हो, है ना, ओला मैं आप मन ला बतात हूँ कि बाबा जी के जो इलाज करे के तरीका है, बहुत शांत ढंग से हे। बाबा जी 1 रुपया नहीं ले, वो सिर्फ नरियर अउ बंगला के पान लेथे संगवारी हो, उही बस ला अपन साथ धर के लेगथे वो ह। और बाकी जो पैसा आप मन देथो ना, 1000 रुपया, अभी तो संगवारी हो 1500 रुपया हो गए टोकन के, 500 रुपया बढ़ा दे हे टोकन फीस ला। जो आयोजक है ना संजय आनंद भैया, वो 500 रुपया बढ़ा दे। अभी नेक्स्ट जो शिविर लगने वाला है संगवारी हो, वो गुंडरदेही भेंडरा में लगने वाला है। तो ओकरो टोकन कटाए हूँ मैं, हाँ, जेला मिलना रही ना बाबा जी से या मोर से व्यक्तिगत रूप से भेंडरा में मिल सकत हो आप मन हा, 11 तारीख के। ठीक है, तो मैं देखे हूँ संगवारी हो, बाबा जी के जो इलाज रथे ना, बढ़िया रथे। और मैं पेशेंट लेके गे रहे हूँ, मोर पेशेंट ला पहली बार से ही आराम होना शुरू हो गए हे। सेकंड बार गिस हे, सेकंड बार के बाद ओला और बहुत अच्छा लगत हे। और तीन बार बुलाए हे बाबा जी हा। तीन बार के बाद मैं वहाँ ऐसे ऐसे आदमी मन से भी बात करे हूँ संगवारी हो, जे मन हा बहुत परेशान रहिस हे यार, बहुत परेशान रहिस हे और ओकर मन के समस्या के निदान 100% हो गए हे। तो मैं तो अपन तरह से बोल सकत हूँ, अपन आप से बोलत हूँ, मतलब कि अपन अनुभव से बोलत हूँ कि बाबा जी के इलाज बहुत संतोषजनक है। और वहाँ अगर आप मन 1000 रुपये देत हो तो बिल्कुल पैसा वसूल है संगवारी हो, है ना। थोड़ा से भीड़ ला तो करे बर लगही, है ना, हैंडल करे बर लगही, थोड़ा से समय जो लगथे तेला। बाकी ओकर इलाज करे के तरीका बहुत अच्छा है और इलाज सही है और ओकर इलाज से सब ठीक भी हो संगवारी हो। मैं पेशेंट लेगे रहूँ, मोर पेशेंट के हालत भी बहुत बढ़िया है, पहले से बहुत हद तक है। तो अगर आप मन ला भरोसा होही संगवारी हो तो आप मन वहाँ बिल्कुल जा सकत हो, आस्था के बात है। और दुनिया में तो यार, है ना, बहुत जगह आदमी पैसा गंवा चुके हैं, लेकिन फिर भी ओकर मन के कुछ नहीं होत हे। हाँ, वो थके हारे आदमी मन ही बाबा के पास जावत हे। तो एक बार संगवारी हो, अगर आप मन ह बहुत सारा पैसा समय बर्बाद कर चुके हो डॉक्टर के पास एती ओती भाग दौड़ में, अगर कुछ नहीं हासिल होइस होही, तो एक बार 1000 रुपया, 1500 रुपया कोई बड़ी चीज नो है, है ना। बाबा जी पर आस्था रख के एक बार जरूर मिलो तुमन हा, और तुहर मन के 100% निदान हो जही। तो संगवारी हो, ये तो मोर व्यक्तिगत राय रहिस हे, सब अपन अपन सोच, अपन अपन समझ भाई, है ना। तो अभी ये वीडियो है संगवारी हो, ये वीडियो मैं डालत हूँ और एकर आई बटन में भी डाल दूँ, जो पहले के वीडियो रहिस तेमन ला देख लूहू। और ये वीडियो में भी देखहू कि कैसे बाबा जी है एक गूंगा लइका ला गोठियाथे, मतलब बोलवाथे और लंगड़ा मन ला चलवा देथे संगवारी हो, अपाहिज मन ला भी। और बड़े बड़े कैंसर, बड़े बड़े कैंसर जेकर दोनों गुर्दा नहीं रहा है, जेकर सर्टिफिकेट लेकर आथे डॉक्टर के कि ये नहीं बचे, ओला बाबा जी बोलथे कि मैं तोला जियाहूँ, है ना। तो ये तो सब दावा रहिस हे और जो मोर अनुभव तो मैं बता डाला संगवारी हो। तो ये वीडियो ला देखो, बने रहो ब्लॉग में, पूरा देखो ये वीडियो ला, तब तो आप मन ला समझ आही। का साग? का साग? का भाजी, तिवरा भाजी थोड़े। ए पारी हो गया आवाज। सिलहाटी के रही। तब हंसा नइ होय रहिस। मोरो सुन ना, मैं हे ना, तू जनता के हे ना, तेरे साथ मैं करी हो जाही। तैं सिलहांडी के रहे 3000 जनता, 2000 जनता, उहे हे भगता नो हो, मैं कैसे करहूँ, चल बता। है ना? अब इही शुरू का, तो दूसरा इहे, अच्छा। ठीक। पाँच से छह बार बोले रहे हैं, याद करके देख। का बोले रहे हैं? पाँच से छह बार। बोलो परम पूज्य गुरु घासीदास बाबा की, सिलहांडी वाले बाबा की। सिलहांडी वाले बाबा की। के? गैल मत का, जय जय। बोल। के? खेल कहा था? जय। शक्ति श्रम के विद्यमान हे, तोला चढ़ा फूले पाती और नहीं पाती देखा तोला नदी खार। नदी खार कमी करे बसेरा करेंगे, पहला पाती देखा तोला, पाती देखा तोला, दिव्य शक्ति देवे तक गुरु ते जमाना देखा तोला, नदी खार। सब अलग हो जाएं, दूर हो जाएं सब। आप लोग हटो, दूर हटो माता जी, सब दूर हट जाओ। चार्जर मतलब भी ला लो। बैग ला लो। एक बैग ला लेते। बड़े चार्जर मैं लाऊं? मैं लाता हूँ। इधर रुको ना। आगे जाएं, आ जाएं मरीज। 1 से 20 हो गया, 20 से 30 वाले जो हैं आ जाएं। आप लोग जल्दी जल्दी करें। 20 से 30, इनको भेज दो, माता जी को, लकवा वाली को, ये तकलीफ वाले को भेजो, जो सोफा में बैठा इंतजार कर रहे हैं उनको भेजो। माता जी। आ जाओ, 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 अलग रहना। कुर्सी मत लाना भाई, कुर्सी को मत लाना। बिठाओ, बोल दो। यहाँ बिठा के रखो। और टोकन और नारियल उनके पास रखो। जाओ, उधर से जाओ, उधर से। आ जाओ ना, आओ ना।